अस्सलाम वालेकुम जी नाज़रीन। रात खां वठी ख़ुद नारेजा बिरादरी जे कुछ फेसबुक आईडीज़ ऐं सोशल मीडिया अकाउंट्स तां सोलंकी नारेजा तकरार जे बारे में हिकिड़ो ठाह जूं ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि त नारेजा बिरादरी ठाह लाइ राज़ी थी विया आहिनि। वाक़ई अगरि जेकॾहिं इन ॻाल्हि में सदाकत आहे त इहा हिकिड़ी बहितरीनु ॻाल्हि आहे, छो त जहिड़ा चवंदा आहिनि त झगड़नि जो मुंहुं वरी बि भरनि जे तरफ़ हूंदो आहे, हूअं बि जहिड़नि सां सभ खां वॾे में वॾो नुक़सानु त काफ़ी आहिनि, पर हिकिड़ो क़ौमुनि जो कल्चर चेंज थी वेंदो आहे। जे हिन वक़्तु असांजे सोलंकी बिरादरी जे चीफ मोहतरम साईनाद खान साहब ऐं कुझु मुअज़्ज़िज़नि 2004 वारे जहिड़े खां बाद में पंहिंजी बिरादरी सोलंकी बिरादरी जो हिकिड़ो कल्चर चेंज करे हिकिड़ो अज़ीम कल्चर बणायो। हथियार ऐं गोली वारो कल्चर ख़त्म करे कलम ऐं कापी वारो कल्चर बणायो हो। इतफ़ाक़ सां 20 साल में सोलंकी बिरादरी ज़िले खैरपुर जे अंदरि पंहिंजी बिरादरी खे हिकु पढ़ियल लिखियल तौर ते हिकिड़ो अज़ीम क़ौम जे तौर ते सुञाण ॾियारी, जो हिन वक़्तु सोलंकी बिरादरी जा काफ़ी न बल्कि 75 माण्हू तक़रीबन सुठनि उहिदनि ते ऐं सुठे तरीक़े सां पढ़ियल लिखियल माण्हू आहिनि। हिन वक़्तु बि जेकॾहिं ॾिसजे पोयों जहिड़ो ॾिसजे या हिन वक़्तु मौजूदु जहिड़ो सोलंकी नारेजा तकरार जेको दरअसल हुयो त पुलिस जो मैटर, लेकिन कुझु वजूहात जे करे ऐं कुझु पुलिस जे मसइलनि जे करे इहो हिन वक़्तु सोलंकी नारेजा तकरार सॾराए थो पियो। हिन वक़्तु असां ॾिसूं था पिया उहो माण्हू जंहिंजी उमिरि अञा 10-12 साल 14-15 साल आहे त उहो बि ॿार वेपन्स खां सवाइ नज़र न पियो अचे। स्कूल मुकमल तौर ते वॾा माशूम पूरी यूसी जे अंदरि ऐं उनखां अलावा यूसी मोहिल जे अंदरि मुकमल तौर ते स्कूल बंदि पिया आहिनि। ॿार बिल्कुलु स्कूल कोन पिया वञनि। स्कूल हिकिड़ो क़ौम जो कल्चर ई चेंज थी वियो आहे। जेको क़ौम जो कल्चर वॾनि बणायो हो सोलंकी बिरादरी जो या ॿियनि क़ौमुनि जो, उहे क़ौमुनि जा ॿार जेके रोज़ाना कलम कापियूं खणी करे पंहिंजे अबे अम्मा जूं अखियूं ठारींदा हुआ, अॼु उहे क़ौम जा बचड़ा कंहिं न कंहिं तरीक़े सां कलम जी जॻह ते हथियार ऐं गोली खणी करे पंहिंजे अबे अम्मा जे अखियुनि में ॻोढ़ा आणे रहिया आहिनि। हिकु पासे बेरोज़गारी, हिकिड़े पासे ॾे जेकॾहिं नुक़सानु कारोबार जो आहे, ज़राअत जो आहे, ॿियनि शयुनि जो आहे, काफ़ी शयुनि जो, हुन सां गॾोगॾु सभ खां वॾे में वॾो नुक़सानु हिकिड़ो फ्यूचर ॿार जो हूंदो आहे। ॿार जो मुकमल क़ौम जो कल्चर चेंज थी वियो आहे। 14-15 साल जा जेके टीनेजर ॿार बि ॾिसूं था असां, उन्हनि जे हथनि में बि हथियार आहिनि, उहे बि मोर्चनि ते वेठल आहिनि। जेकॾहिं न आहिनि बि त उन्हनि जे ज़ुबान ते ॻाल्हि सिर्फ़ु हथियार जी पई हले। जेकॾहिं वाक़िअतनि इहा ॻाल्हि हले पई जेका नारेजा बिरादरी जे तरफ़ खां ठाह जी, त नारेजा बिरादरी मुकमल तौर ते अहमद नारेजा सां गॾोगॾु फ़ैसिले जे लाइ राज़ी आहिनि ऐं जल्द तारीख़ जो ऐलान कयो वेंदो त इहा हिकिड़ी ख़ुशाइंद ऐं इलाइक़े जे लाइ हिकिड़ी बहितरीनु ॻाल्हि आहे। ऐं सभ खां वॾे में वॾी बहितर ॻाल्हि इहा रहंदी त चलो खटी केर बि वियो, हाराए केर बि वियो, लेकिन क़ौम ऐं बिरादरियुनि जे अंदरि इहे शयूं छॾे करे जेकॾहिं हिकिड़ी नई नस्ल जो सोचिजे, क़ौम जे बचड़नि जे कल्चर जो सोचिजे, त इहे सभु शयूं तव्हां असांखे बेमाना लॻंदियूं ऐं मानादार हिकिड़ी शइ लॻंदी त तव्हां असांजो क़ौम जो कल्चर ऐं हूअं बि सुठी क़ौम जो कल्चर हथियार ऐं गोली न आहे, बल्कि क़ौमुनि सुठी क़ौमुनि जो कल्चर जेको आहे उहो कलम ऐं कापी आहे। जिते 10 माण्हू विड़ी सघनि था सच पुछो, जेकॾहिं हिकिड़ो सुठो ऑफिसर निकिरी आयो त उहो पूरी क़ौम खे बि झुकाए थो सघे। इन करे पंहिंजे क़ौम जे बचड़नि सां महिनत कयो। जेकॾहिं तव्हां चाहियो था त क़ौम जे नामूस ऐं तव्हांजे घर जी नामूस ऐं इज़त बचे, त उहा हथियारनि सां बि ज़रूरु बची थी सघे, लेकिन यकीन ॼाणो उहो सिर्फ़ु पंहिंजी हिफ़ाज़त ऐं अव्हांजे घर जी हिफ़ाज़त कंदो। लेकिन हिकिड़ो सुठो ऑफिसर जेकॾहिं कंहिं बि घर मां निकिरी आयो त उहो पूरी क़ौम ऐं पूरे इलाइक़े जे लाइ फ़ख्र जो सबबु बि बणिजंदो ऐं पूरी बिरादरी जी हिकिड़ी बहितरीनु तरीक़े सां हिफ़ाज़त बि करे सघे थो, जंहिंजा काफ़ी मिसाल मिलनि था। हिकिड़ो माण्हू पूरी क़ौमुनि जे मथां क़ाबिज़ रहियो आहे, पूरी क़ौमुनि जे मथां ॾाढो रहियो आहे, शर्त आहे त ऑफिसर ते। इन करे पंहिंजनि बच्चनि खे पढ़ाए करे आर्मी जे अंदरि, पुलिस जे अंदरि या अहिड़ा जेके बि ताक़तवर इदारा आहिनि उन्हनि में ऑफिसर तौर ते भर्ती करण जो सोचो। उन जे लाइ सुठी तइलीम शर्त आहे। उन सां गॾोगॾु तव्हां ऐं असांजी हिकिड़ी बहाली जे लाइ हिकु ताक़त बि थींदी ऐं क़ौम जो कल्चर बि बरक़रार रहंदो ऐं सुठियूं क़ौमूं तव्हां असांखे सुठी नज़र सां बि ॾिसंदियूं। वालेकुम अस्सलाम।